मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। मोमिनीन कराम, आज एक और अहम तरीन टॉपिक हम डिस्कस करने जा रहे हैं। वो है कि ब्यूटी पार्लर का काम करना या ब्यूटिशन के पास जाके ख़वातीन का तैयार होना, या हत्ता कि मर्दों का भी ब्यूटी सैलून, हेयर सैलून पर जाके ख़ुद को तैयार करना या ये काम करना, यानी कि हेयर कटिंग या ब्यूटिशन वाला काम या सैलून वगैरह चलाना जायज़ है या नहीं है। इसकी तफसीलात क्या क्या हैं वो इंशाअल्लाह हम डिस्कस करने जा रहे हैं। ब्यूटी पार्लर का काम महरम के लिए और हम जिन्स के लिए जायज़ है, यानी एक ऐसा ब्यूटी सैलून है जहां ख़वातीन के लिए काम करती हैं, मर्द मर्दों के लिए काम करते हैं, तो जायज़ है। मर्द के पास जाके अपनी हेयर कटिंग करवाना या मसलन के अपना फेशियल वगैरह करवाना और अपने आप को तैयार करवाना जायज़ है। मर्दों का मर्दों में, ख़वातीन का ख़वातीन में। उसमें कुछ चीज़ें ऐसी हैं जिस तरह के मर्द शेव नहीं करवा सकते, जायज़ नहीं है। चाहे वो मसलन के मर्दों के पास ही गया है, लेकिन ये नहीं है कि बस अब मर्दों के पास जाके तैयार हो गए तो कोई हर्ज नहीं है। शेव करवाना जायज़ नहीं है, और वो हम साबिक़ा वीडियो में डिस्कस कर चुके हैं कि एक तो शेव करवाने वाला गुनाहगार है, रिवायात भी बताई, शेव करने वाला भी गुनाहगार है और उसकी उजरत लेने वाला भी गुनाहगार है, और वो उजरत उस पर हराम है। बाल कटवाना ख़वातीन के लिए जायज़ है। काफ़ी सवालात मेकअप के बारे में पूछे जाते हैं, इंशाअल्लाह कवर करेंगे। ख़वातीन हेयर कटिंग करवा सकती हैं, हत्ता कि शोल्डर्स तक, वो शोल्डर तक बाल कटवाती हैं, कोई मसला नहीं है। इतने छोटे बाल करवा लेना कि जिस तरह मर्दों के होते हैं, बहुत छोटे, और मर्दों की तरह अपनी हेयर कटिंग रखना ताकि वो मर्द की तरह नज़र आए, ऐसा करना जायज़ नहीं है। बाकी अगर मर्द के बड़े बाल हैं और वो ख़वातीन की तरह चुटिया करता है या पोनियाँ लगाता है तो वो भी जायज़ नहीं है। बाकी मर्द बड़े बाल अपनी जुल्फ़ें रख सकता है, इसी तरह ख़वातीन अपने छोटे बाल हेयर कट करवा सकती हैं, जिसको मुख्तलिफ नाम देते हैं, शोल्डर कट वगैरह का, तो वो करवा सकते हैं, जायज़ है, उसमें कोई हर्ज नहीं है। बड़े नाखून भी खातून रख सकती है, यानी कि इसमें कोई हराम नहीं है, गुनाह नहीं है। ख़वातीन के लिए इजाज़त है, ताकि रिवायात भी मौजूद हैं कि अगर शौहर को पसंद है तो रखना बायसे सवाब है। अगर वैसे गैर शादीशुदा है खातून तो भी वो अपने बाल, माजरत चाहता हूँ, नाखून बड़े रख सकती है, उसमें कोई हर्ज नहीं है। हाँ, एक चीज़ ज़रूरी है, एक यह कि उसमें मैल कुचैल ज़्यादा ना फंसे, ताकि उसमें आपके वज़ू में खलल ना है, क्योंकि ये जो जल्द है नाखून के करीब वाली, इसका धुलना ज़रूरी है। तो अगर बड़े नाखून हैं तो फिर आपको वज़ू करते वक्त, गुस्ल करते वक्त काफ़ी ख्याल रखना पड़ेगा, ताकि ये जल्द आप धो सकें। थोड़ा सा इसको खींच के जल्द को उसमें पानी पहुंचाना ज़रूरी है। शर्मगाह दिखाना देखना किसी सूरत में जायज़ नहीं है। चाहे आप मर्द मर्दों के सैलून में गए हैं, ख़वातीन के सैलून में गई हैं, तो ये एक चीज़ है वैक्सिंग करवाना, यानी जिस्म के बाल उतरवाना वैक्सिंग के ज़रिए। उसमें फिर ये सवाल काफ़ी हुआ कि ख़वातीन जो है वो अपनी पूरी बॉडी की वैक्सिंग करवाती हैं, हत्ता कि अगर मर्दों का भी है ऐसा सिलसिला, तो ये जायज़ नहीं है। बाकी आप पूरी बॉडी की वैक्सिंग करवा सकती हैं, कोई मसला नहीं है। लेकिन शर्मगाह, जो आपके अंडरवेयर में आपकी शर्मगाह है, उसको देखना, दिखाना, उसका कोई भी काम करना ऐसा जो ब्यूटिशन के पास हो, सैलून में हो, जायज़ नहीं है। ना देखना, ना दिखाना, ना उसको उस पर काम करना जायज़ नहीं है, क्योंकि वो ऐसा पार्ट है बॉडी का जो फ़कत मियाँ बीवी के लिए जायज़ है देखना दिखाना। इसके अलावा हम डॉक्टरों की मजबूरी वाली सूरत हाल डिस्कस कर चुके हैं, तो बॉडी वैक्सिंग मुकम्मल जायज़ नहीं है, सिवाय उस पार्ट के, यानी कि प्राइवेट पार्ट के। बाकी बॉडी की आप वैक्सिंग वगैरह या मसलन के फेशियल या जो चीज़ भी है आप करवा सकते हैं, इसमें कोई हर्ज नहीं है। मसाज कराना भी जायज़ है, हम जिन्स से मसाज कराना जायज़ है, मर्द मर्दों का, ख़वातीन का। इसमें भी वही शर्त है कि प्राइवेट पार्ट को नहीं देखना, ना छूना है।
تو اس صورت میں آپ مساج کروا سکتے ہیں، کوئی حرج نہیں ہے۔ مردوں کے بھی وہی پرائیویٹ پارٹس ہیں جو اس کے انڈر ویئر میں ہیں، اور اسی طرح خواتین کے بھی وہی پرائیویٹ پارٹس ہیں جو اس کے انڈر ویئر میں ہیں، یعنی کہ اس کی شرم گاہیں، فرنٹ سائڈ بیک سائڈ، مرد کا بھی یہی حکم ہے۔ اس کے علاوہ آپ مساج یا مثلاً کہ ویکسنگ وغیرہ کروا سکتے ہیں، لیکن ایک شرط یہ ہے کہ اگر شہوت نہ ابھرے، نہ آپ کی نہ کرنے والے کی، شہوت ابھرنے کا امکان ہو تو اس وقت ہٹ جانا واجب ہے اور ایسا عمل کرنا جائز نہیں ہے۔ شہوت نہیں ہے تو اس صورت میں آپ ہم جنس سے ایسا کوئی کام کروا سکتے ہیں، کوئی حرج نہیں ہے۔ میک اپ کرنا کرانا بذات خود جائز ہے، یعنی ایک خاتون بیوٹی پارلر کھولتی ہے تو اس میں یہ نہیں ہے، لوگ کہتے ہیں کہ یہ دیکھیں جی اس نے کیا کیا ہوا ہے، عجیب سا اس نے نائیوں والا اور حجام والا اس نے پیشہ اختیار کر لیا۔ اس میں کوئی حرج نہیں ہے، اگر خاتون خود کو اتنا قابل سمجھتی ہے کہ وہ خود کما سکے۔ ہاں، دیندار ہونا ضروری ہے، واجبات کی پابند ہو، ٹائم اس کا اس میں ضائع نہ ہو جائے اور اس کی نمازیں قضا نہ ہو جائیں، خمس کی پابند ہے، تو یہ کام بذات خود جائز ہے، اس میں کوئی حرج نہیں ہے، اس میں کوئی قباحت نہیں ہے۔ میک اپ کرنا بھی جائز ہے، کرانا بھی جائز ہے، اور اس میں کوئی حرج نہیں ہے۔ ایک چیز جو نامحرم کے لیے میک اپ ہے خاتون کا، یعنی مرد اگر تیار ہوتا ہے اس میں کوئی حرج نہیں ہے، لیکن اگر وہ بھی اس نیت سے تیار ہو کہ کسی بھی نامحرم خاتون کو، کالج میں، یونیورسٹی میں، آفس میں، کہیں بھی ہے، کولیگز کو، دوستوں کو، کسی کو بھی مثلاً کہ اپنی طرف اٹریکٹ کرنا، کلاس فیلو کو، کولیگ کو، خاتون کو، تو مرد کے لیے بھی کوئی بھی ایسا کرنا جائز نہیں ہوگا۔ ہاں، وہ اپنے لیے تیار ہوتا ہے تو اس میں کوئی حرج نہیں ہے، وہ خود کو تیار کرے، اچھے کپڑے پہنے، باڈی پر وہ پرفیوم، عطر وغیرہ جو چیز لگاتا ہے، ہیئر کٹنگ جیسی کرتا ہے، اس میں کوئی حرج نہیں ہے، وہ کر سکتا ہے۔ خاتون کے لیے کوئی بھی زینت کرنا جائز نہیں ہے، نامحرم کو دکھانے کی غرض سے یا نامحرم اس کو دیکھے، یعنی کہ میں نے تو کی ہوئی ہے، میں نے تو اپنے لیے کیا نہ کہ نامحرم کے لیے، پھر بھی جائز نہیں ہے۔ نامحرم کی دید آپ پر پڑے، مثلاً آپ کی مہندی لگی ہوئی ہے تو آپ پر ضروری ہے کہ آپ نامحرم سے چھپائیں، نہیں تو آپ گلوز یوز کریں۔ اگر آپ نے مہندی لگانا مجبوری ہے، آپ باہر نکلی ہیں کہیں بھی، تو آپ گلوز یوز کریں۔ ساکس پہننا ویسے بھی واجب ہے خاتون پر، نامحرم کو پاؤں دکھانا جائز نہیں ہے، اور اکثر مراجع کا یہی حکم ہے کہ پاؤں چھپانا واجب ہے۔ اسی طرح آپ کی زینت ہے، آپ مثلاً کہ چہرے پر کوئی بھی لپسٹک لگاتی ہیں، کوئی ایسا آپ فعل انجام دیتی ہیں میک اپ کا، تو وہ نامحرم کے سامنے آپ نہیں جا سکتی، جائز نہیں ہے۔ باقی آپ چہرے کی تھریڈنگ یعنی کہ بال نکلوانا، ہاتھوں کے بال نکلوانا اگر ہاتھوں پہ ہے تو اس میں کوئی حرج نہیں ہے، مثلاً کہ پلکیں بنوانا یا مثلاً کہ اپنے جو ہے چہرے کے بال ہیں آئی برو بنوانا، اس میں کوئی حرج نہیں ہے۔ لیکن یہ بال اتروانے کا مسئلہ ہے، باقی جو مسئلہ ہے کہ کسی قسم کا میک اپ کرنا، آنکھوں میں ایسے لینس ڈالنا جو اٹریکٹ کرتے ہیں نامحرم کو، تو وہ بھی جائز نہیں ہے۔ اسی طرح بیس لگانا، چہرے کے اوپر جو فنکشن ہوتے ہیں، سلسلہ ہوتا ہے، وہ سب نامحرم کے لیے جائز نہیں ہے، اور نامحرم کے سامنے وہ کشف کرنا یعنی دکھانا جائز نہیں ہے۔ اگر مجبوری ہے اور آپ نے میک اپ کیا ہوا ہے تو پھر آپ نقاب کریں یا ایسی صورتحال بنائیں کہ نامحرم کی نظر آپ پر نہ پڑے۔ باقی تو ویسے خاتون کا جسم چھپا ہوا ہوتا ہے اور چھپانا واجب ہوتا ہے، ہاتھ اور چہرہ ہوتا ہے جو سامنے آ سکتا ہے نامحرم کے، تو اس میں بھی خیال رکھنا ضروری ہے۔ مردوں کا سیلون پر جانا، تیار ہونا، اس میں کوئی حرج نہیں ہے، سوائے داڑھی کے، داڑھی منڈوانا جائز نہیں ہے۔ باقی مرد بھی خواتین بھی میک اپ کر سکتے ہیں، جو خواتین پارلر کھولے ہوئے ہیں وہ بھی پارلر کا کام کر سکتے ہیں۔ غیر شرعی کام یہ ہے کہ شرمگاہوں کو دیکھنا یا شرمگاہوں پر کوئی کام کرنا میک اپ وغیرہ کا، یہ جائز نہیں ہے۔ مردوں کا داڑھی منڈوانا جائز نہیں ہے۔ باقی خواتین کا نامحرم کے سامنے میک اپ کر کے جانا جائز نہیں ہے، اور یہ ہمارے معاشرے میں کافی ایک بڑی مصیبت بن گئی ہے کہ ہم کیسے نکلیں گھر سے باہر، ہم کیسے آفس میں جائیں، ہم لپسٹک یا میک اپ کے بغیر تو عجیب لگیں گے۔ یہ آپ کا معاملہ ہے اور خدا کا معاملہ ہے، خدا نے اجازت نہیں دی۔ آپ اگر مجبور ہیں آپ نقاب کریں اگر آپ کا کوئی ایسا سلسلہ ہے، لیکن میک اپ کر کے نامحرم کے سامنے جانا جائز نہیں ہے، چاہے وہ نیل پالش کی صورت میں ہو، چاہے وہ مہندی کی صورت میں ہو، یا چہرے پر لپسٹک ہو، یا جو چیز بھی ہو۔ اسی طرح
रिवायात में चंद चीज़ें हैं जिनकी मजम्मत है, बाज़ मोमिनीन के सामने वो रिवायात जाती हैं तो वो कहते हैं कि ये जी आपने कहा था जायज़ है, और यहाँ रिवायत तो कह रही है कि जायज़ नहीं है। जिस तरह बालों का कटवाना ख़वातीन के लिए, तो वो इस तरह इस हद तक कटवाना कि मर्दों की शक्ल नज़र आए, या मसलन के बालों पर कलर करवाना करवा सकते हैं, कोई मसला नहीं है, बालों का रंग चेंज करवा सकते हैं। महरम खातून जो है वो महरम से या हम जिन्स से, मर्दों से कलर करवाना, मर्द तो खातून को टच भी नहीं कर सकता नामहरम को किसी भी सूरत में, सिवाय हमने वो डॉक्टर वाली मजबूरी बताई है, या बिल्कुल एक मरीज़ है और बाकी इस तरह उसकी मौत बनी हुई है और उसकी मुश्किल आई हुई है और उसको नामहरम हतमन टच करेगा, ऑपरेशन वगैरह का मसला है, तो उस सूरत में जायज़ है। इलाज हो रहा है और उस मर्द के अलावा मुमकिन ही नहीं है तो उस सूरत में जायज़ है, इसके अलावा जायज़ नहीं है। बाकी इस तरह रिवायात हैं ख़वातीन के बारे में कि अपने आप को वो तदलीस ना करें, यानी अपने आप को इतना मेकअप में और बालों को इतना चेंज करना और बॉडी को इतना मेकअप करना और चेंज करना कि वो उम्र से छोटी नज़र आए, ताकि उनसे कोई निकाह करने के लिए आमादा हो जाए या कोई निकाह के लिए उनको देखने आ रहा है और अपने आप को इतना वो तैयार करें कि वो अपनी उम्र से छोटी लगें, तो इसे तदलीस कहते हैं। ये शरन जायज़ नहीं है, हराम है। जब आपको निकाह के लिए कोई देखने आ रहा हो तो उस सूरत में जायज़ नहीं है कि आप ऐसा कोई फेल करें कि आप अपनी उम्र से छोटी नजर आएं या अपने जिस्म का कोई भी ऐब छुपाएं। ऐब छुपाना जायज़ नहीं है जब आपको कोई निकाह के लिए देखने आ रहा हो। मोमिनीन से गुजारिश है कि कमेंट्स सैकड़ों आते हैं, आप समझ सकते हैं, तो हम इंशाल्लाह कोशिश करते हैं जवाब देने की। किसी का सवाल अगर मिस हो जाए तो किसी भी वीडियो के नीचे वो दोबारा कमेंट कर दें, इंशाल्लाह हम हाजिर खिदमत हैं। मोमिनीन से मुल्तमस हूं, हमें दुआ में याद रखिएगा। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।